उठ ताईं जेकॾहिं 5 खां घटि आहे उठ आहिनि त उन्हनि में ज़कात कोन आहे। 5 खां वठी 9 ताईं हिकु बकरी सिर्फ़ु हिकु साल जो हुजे पोइ बकरी अदा करे या ॿकर अदा करे। ऐं जेकॾहिं 9 खां वधी करे 10 थी विया त 10 उठनि खां वठी 14 उठनि ताईं 2 बकरियूं आहिनि। ऐं 15 उठनि खां वठी 19 उठनि ताईं 3 बकरियूं ज़कात में अदा करणु फ़र्ज़ु आहे। ऐं 20 खां वठी 24 ताईं सिर्फ़ु 4 बकरियूं उठ आहिनि। 20 खां वठी 24 उठ ताईं 24 उठनि ताईं सिर्फ़ु 4 बकरियूं ज़कात में अदा करणु उन जे मथां। ऐं उहे 4 बकरियूं हिकु हिकु साल जूं हुजनि, इहे ज़कात में जेका सो ॾियणु फ़र्ज़ु आहे। पोइ 24 ताईं इहो ई आहे। वरी जेकॾहिं हिकु वधी वियो 25 थी विया त 25 खां वठी 30 ताईं न बल्कि 35 ताईं हिकु साल जो उठ, पोइ उहो उठ जो फ़र उहो नर हुजे या मादी, सिर्फ़ु हिकु साल जो उठ जो फ़र उहो अदा करणु ज़कात में फ़र्ज़ु आहे। ऐं जेका सो आहे 36 खां वठी 45 ताईं 2 सालनि जी उठड़ी ज़कात में अदा करणु फ़र्ज़ु आहे। ऐं 45 खां वठी 46 खां वठी 60 ताईं 3 सालनि जी उठड़ी ज़कात में ॾियणु फ़र्ज़ु आहे। ऐं 61 खां वठी 75 ताईं 4 सालनि जी उठ ज़कात में ॾियणु फ़र्ज़ु आहे। ऐं 76 खां वठी 90 ताईं 2 सालनि जूं 2 उठड़ियूं ज़कात में अदा करणु फ़र्ज़ु आहे। ऐं 91 खां वठी 120 ताईं 2 जेका सो आहे 3 सालनि जूं 2 उठड़ियूं ज़कात में अदा करणु फ़र्ज़ु आहे। इहो हुयो ज़कात जेका सो आहे उठनि में निसाब। ऐं